बाटे चरण नजारा की गोरा पतार दर्द बाटे ताजा रे ए घाव बाटे सड़ो कहीं के छिनार कहीं के ढील ले बाड़ू दर्द बाटे ताजा जी कहले बाड़ू करे कौन करे ओ ठिला ठिला बोल भी रे हम 3 साल से सारवा हम बाहर में गाड़ घसटा तनी आय अब तू बाड़ू के अरे टंगाइल बाड़ू कौन करे यार की यार निहर में 5 6 7 गो तो हनिए के रह जाला झूठिया के हमरा के अपने को रह दिया हम आवत रही हो ले यार के कच्चा ढक लोत लई तू कुछु ध के रोवे लगबी उसे मतलब नहीं थे चिल्लावत ना तू तार बाप भाई माई रे तो मारब के भी टाइम बा त यही बेरा जौन ना होके तवन हो जाई तूरे ना बिये बेरे तूरे ना दर्द होई ई बताओ कि जौन संग के गलत रहे बुदई रहो कैसे रोत रहो बुदई काटा हां ई बताओ कि जौन संग कुकरम कइले बाड़ी ओही संग उड़हर गिरती भाग गिरती त हमार घर बच गई रही कौन बचे के बा का लागल का लगल बला अरे हम हो कोनो के फुला देती दूसरा दिन जा चल सारा पेट का अंदू आ इहे सिखले बाड़ू उतना दिन में ए भैया यार बढ़ियार चेम्बर बा ढेर गहिरा अरे मुका मुंह खुला बला तुए था जाना में एगो पानी दे बा हां पानी पिए के नहीं खे गरुओ भैंस आदमी ना कहनो कि हाथियो गिर जी त था ना चली हां कहां बा ओहो मैं बार बार हम धलब तो मजा ले ओए तो था सारा पेट फुला देना सा तोरे ना के घर कैसे कहता इतने लाजबा लाज रही तो तू एगो तेंबल बा लाल बिहारी के लाल बेले के तेंबल हो बा ओमा कोई गिल डाला ना आ तकलो माथे लिखल नहीं थे सची हां जा मुई बेरे तो मामा ना जाए अच्छा थिया ले जरा ना पानी पिए आ गमछी ले बोर बोरा खींच आ ना रे तेरे संग मुआ दे बाबा मामा प्यार नहीं को करत हमसे एकदम करते चला कसम को अरे चला ना तो चपली बस दे कुल कार कसम क्रिया भुला अरे लंगा चल तो दादी मो कबो पेटवा दुखाता कबो मुहवा दुखाता मराल बानी के मारला सा तू मार बारू अरे कम ना खड़ा बा तोहार कम मरनी अरे ओनी है खुदा के चपलवा दे ओइसन रहन बा हमारा लेखा दिन बा हमरा जीजा ना रहतो तो कितना कूटाती अरे छिनरी भातार है ई का गजन लेखा बैठे लगली रे ए बेदावा ढेर पेट दुखाता सुतब हो फिर रोडवे पर जगह मिलला सुते के अरे अरे अब हम का करी तो गयन के हाल हो गेल कि बैठ गेल अब ढेर पेट दुखाता ये सारा तो तोरे तो बोले ले पतुरे भाई हमार हरे छिनरी कहली तो कहली कहिया मत की करा अब दर्दिया ठीक बा कोनो लौकतो नहीं कि हम के बोला लियाई कर बुझाता है माय हो फाटा ता तोर माई के बतार खजरा रो आई हो पे तो आई हो बचाओ इने आवो तड़ी सो मेहरारुओ इने के उहे ना बाड़ी सो रानी ए ओरी बाप रे बाप तो लइका हो गइल बाई करा सारावा कितना सुघर चपाट लेखा भइल बाई एगो काम करत तनी ई बेहोश बिया तौले इनके बताओ हुई दूसरा के पाप हम लेके घूमी आए बहुत बढ़िया हो गइल ह रास्ते में हो गइल ह त ये नहीं फेंक देता दूसरा के हम लइका हम काम करवा कि जाने कौन जात के होई कौन खून के ह बाप रे ए बुआ ए
तू का ले लेवा देखियो होय हो तो तू तो बच्चा ले बड़ा तुरंत के जन्म ई पानिया के तीरवा का करत रहे ने पहले अरे कुछ ना पानी पिए जात रहनी हम तो पानी पिए तब फिर गंदा पानी तू पिए हो बहुत कड़े प्यास लागल बा ए लड़का ए सास से बताओ कि बच्चा तुरंत के जन्मल बैठे नार खेरी सब लागल बैठे हो आए आ तू पानिया में का करत फेंक रखन जे थोले का के देख तू पूछा तड़ू तो हम बता देता नहीं हम फेंक ही जाता नहीं लड़का के आज में थारा जितना मारे के उतना मार लो मारो कहो तो कहलू ई साला ये को रतिया के बेटा आदमी भाई कहो हम खुद बानी बताओ कि हम 3 साल से बाहर बानी हैं हमर मेहरारू नैहर में रहलिया आ जब ओनी लिया के जाता नहीं ओकरा के देखता नहीं के लइका बा ओकर पेट में तो ये बच्चा रास्ते में हो गेल हां नाजायज ह ए बच्चा बा नाजायज बच्चा त मानत नहीं लेकिन गलती कइल के ई मासूम का कइल बा के एकरा के पानी में फेंके हम का कइले बानी किधर कौन खून ह ई ए बच्चा बा हम बाजी नहीं हमर मरद बड़ी मार मारेला गांव घर के ताना सुन के परेशान मनी लेके के हमरा के दे देना बच्चा हम सच्ची कहतन पोस पाल लेबे करा के हम तू हमारा जिंदगी में देविए बन के आगु लो धरा सुना हे भगवान लइकावा लेके कहीं थाना उना पर ना जइबू ना हो बाबू हम कतना देवी देवता का ना पूजनी लेकिन भगवान हमके ना देना जा बकरी कह कि हमारे लइका ह ई कबो मत कह कि केहू फेंके जात रह देलस कह देम के मान अनाथ आश्रम से लेके आइल हां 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 लेकिन बच्चा ऐसे ना कर जाए गलती कर जाए तो हम मासूम के साथ अरे हमार कहां गलती बा हमार मेहरारू वैसन बिया छिनार बिया भगवान जी हम कितना खुश हो गए नी हम चलो, कितना खुश हो गए एगो पाप करे से बच गइल भगवान हमरा सही देवे के कोकी में लिखल होया भाला उ मोगी भेटा गइलियो ना तो हम तो फेंक देले तो डूब मर चंदा बाबा धूल के रानी ए चले के घरे करे घर चले के तू कौन औरी पगला गइल का चला दिल है तले उठे हाय एगो चला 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 दही रोटी गायम अरे तू जवन कहबू तवन अब खियाई काहे से कि कुल जवन बलाई रहल टल गइल क्यों बताए तार पेटवा में घौगा ना भइल ह हाँ उ फूट गइल ह किसे आज बैठलू ह दबा दबा के फूट गइल ह अपनी रे हां खुन्ना बहुत काम भइल बा तनी मनी चला अब डॉक्टर के ना जाए के पड़ी ना तो सुई दे तो सा हाँ हाँ चलो घर चल दादी मुके इहो पता भी ना भइल चला रानी चला अरे धन धन भागला नामा तुली हल जनमवा हो एलना उतरना हमरे अंगनावा गगनावा के चनवा हो एलना उतरना हमरे अंगनावा गगनावा के चनवा हो आजू के दिनवा लुभावन रतिया सुहावन हे भगवान जी हमारे यो डर लगता कहीं ले जाए घरे मर्दा हमार ले कि ना ले मन तो करता कि जैसे कतई दूर चल जाइए एकरा सहारे हम जी ले लोग कहला कि एगो औलाद हो गइल पर मोह माया सब ओकरा में हो जाला हे भगवान जी काहे ना हमरा के पहले ही ऐसे ही मिल गई रही सास ससुर मरद सब के प्यार चोरवाली के ने कहा चल बुझिए कदम देख रे ना तो क्या फरार राना हो गई कहां ले हे देख ले क्या कर ली रे बाबूजी देखिए अब हमरा के केहू बाजी ना कोई अरे बजनिया रे कलौछिया रे हरमिया तोरा मुंह देखा ना चाहिए तबे हेकरा पाछे हम दौड़तानी हे कान में 4 घंटे हमके जो हतन के सिवाने बाबूजी देखिए ना के लड़का भगवान जी देना भगवान जी हमार बाजिन के नाम मिटा देना बाबूजी अब हमरा कोई बाजी ना कोई ए जी देखिए ना जी ई कहां लइका रे देखिए ना भगवानो ना जेकरा के ना देनो के तड़पावे ना जेकरा के देनो ओकरा फेंके खातिर नो बताए था एगो आदमी फेंकत रहला स पानी में ले के लइका के बस हम ले लेनी है जी लइका के ऐसन बात बा जाय द हमने का इतना दिन ले बाजिन कहत ना सा ई त नाम हमने के एकदम खत्म भइल गांव घर से अब हम खुशिया से ए बाबूजी ई त नान कम के केकर खून खानदान हमनी के खून में अगर तो हमनी के हो अब हमने का होगल कि दूसरे का मतलब है एगोरी बात है का एकरा के नैहर ना साल भर के भेन देवे के लइका के सही थे समझ में आई कि वो लइका वो जे एकरे भइल बना तो जानी आदमी ना कि लेके दूसरा के लइका तो वो ए बाबूजी जे कर औलाद ना लका अनाथ आश्रम से उठा के ना लावे बाबूजी ठीक कहत ना ठीक ना
आ चलो यही बेरा तोहरा के नैहर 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 पहुंचा देंगे। कोई काम करना जानी। अब तो ठीक बाटे बाबूजी चली। चल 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 नाम करण रखे के करण।